नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम संतोष सुरीला व्यास सबसे पहले रउआ सब महानुभाव के गुर छू के गोर लागतनी। हमरा उम्मीद बा कि रउआ सब स्वस्थ होखब, मस्त होखब, अपना अपना काम में व्यस्त होखब। ये वीडियो बनावे के एगो मुख्य कारण बा कि हम रउआ सबसे एगो बात साझा कल चाहतनी। तो वीडियो के अंत तक रउआ सब देखी, सुनी, समझी, विचार करी आ कमेंट में अपन विचार भी व्यक्त करब। बात ई बा कि पता न काहे व्यास लोग हमरा से खिलाफ रहेला। चली खिलाफ रहतनी, रउआ अनुकूल हम फिट नहीं बैठत, अलग बात बा, लेकिन हद तो वो बड़ा हो जाता जब केहू व्यास लोग के लगे फ़ोन करता कि तनी सुरीला जी के नंबर दी, तो कह देता लोग कि जे ना हम उनकर संगे कहाँ गईले, जबकि यूट्यूब पर वीडियो भी बा और सब लोग देखता। झूठो बोले के एगो हद होला। आ तो वीडियो देखनी हम यूट्यूब पर, कहतनी जे नंबर नहीं खे। आ तो हाँ पहले गौले बानी, अब ए घड़ी नहीं गावत, पहले ठीक गावत रहन, अब नहीं ठीक गावत। तो केहू कहता जे घमंडी हवन, केहू कहता जे बंतू हवन, केहू कहता जे बिरहा गावेला। आ तेरी भाला होखो। हमें जाने के चाहतनी कि व्यास लोग के हमरा से का दिक्कत बा। एगो दूगो व्यास के छोड़ के हमरा तो श्रद्धा लगते रह गई कि जे केहू व्यास फोन करी तो कहत जे सुरीला जी तनी एगो फलना डेट लिख दी। हमार प्रोग्राम काट ना दिलो तो इलो दे नहीं खे सकत। हम अपना भाग से, गुरु के कृपा से, माता रानी के आशीर्वाद से और वो सब पंच के आशीर्वाद से दू चार गो जौन गा ली ले तौन गा ली ले। न तो व्यास लोग ना चाहे कि जे अब ले लोग के बस चली तो कहिए ना हमरा के बोरा उरा में कस के ना सरजुग जी में भसा दिले रहित लो। आखिर का है हमरा से डाह के का कारण बा। हम तारा लोग इनके ना कहीं शिकायत बतियाओ तन, केहू माई के लाल नहीं के पैदा भइल जे बता देव आ साबित करा देव जे संतोष सुरीला हमार शिकायत करत रहे हैं, चाहे हमरा खिलाफ बतियावत रहे हैं। मंच पर भी ना हम केहू के अपशब्द बोली ले, ना केहू के बात काटी ले, हम अपन गौनई जमाई ले। हाँ, कहीं कहीं अगर एक आध गो कलाकार से एक आध बार झंझट भी भइल बा तो पहले ओनिए से खोदा खोदी भइल बा, तबे भइल बा। कहीं साबित नहीं खे केहू कर सकत जे सुरीला लाजबान बोल ले होखस, अपशब्द बोल ले होखस, हमार बात कट ले होखस, हमार शिकायत कैले होखस। तो फिर ये हमरा से ईर्ष्या के कारण का बा। आ जबकि द्वार पर आवत टेलो तो 2-4 हजार कचौड़ के चल जाता टेलो। आँख के सामने बनी तो हाँ भैया, हाँ भैया, आ आँख से अलोता बनी तो हमरे जड़ कोड़े लगत लो। आखिर का है, का कारण बा, का हमरा से इलो चाहता। केहू के बना नहीं खा लोगिन सकत तो केहू के बिगाड़े के कोशिश मत कर लोगिन। बहुत आज हमरा दुख भइल तब वीडियो बना के शेयर करे के पड़ल है। पहले हम पोस्ट लिखत रहनी है, लेकिन देखत नहीं जे घड़ी लोग पढ़त नहीं खे, देखत आ सुनत ज़्यादा, यही से वीडियो के माध्यम से बात बतावे के पड़ल है। व्यास लोग जड़ते रह गई आ पंच के आशीर्वाद से, माता रानी के कृपा से संतोषवा बढ़ते रह गई। आ तारा लोग जतने जड़ब उतने हम बढ़ब। तारा लोग जड़ हद कर दिले बड़ा लोग। केहू कहता जे हमरा लगे नंबर नहीं है तो हम गईबे न करी ले, तो केहू कहता घमंडी हुआ, तो केहू कहता कि बंतू हुआ, तो केहू कहता जे बिरहा गावेले। तारा लोग बहुत तानसन हो गई बड़ा। न कि बोल तो मुँह में अंगुली लगाव तारा लोग। वीडियो पर वह सब कमेंट करके बताएं। आ चाहे जे कलाकार भी केहू सुनत होई तो कमेंट करके बताई, हमार कमी बताई जे हमरा से व्यास लोग काहे जड़ता, काहे हमरा खिलाफ बोलता लोग, जबकि हम केहू के खिलाफ ना बोली ले, केहू के शिकायत ना करी ले। तो आखिर हमरा संगे काहे ऐसा होता। कारण तो हमरा एक गो बुझाता। दुगोला में भेंटा तलो तो हम गाड़ा गाड़ी करब ना, अपशब्द बोलब ना, आ ना तारा के बोले देव। आ निमन में सब जना ठटत नहीं ख, तेमें हमार दोष बा। ताहले गईबो करल तो हम कुछ कमेंट करी ले, खोदबा लोग तबे बोली ले। ऐसे ही सब गलत बात बा। नंबर रउआ सब ना देव तो ऐसा बात नहीं है कि नंबर मिली ना, लेकिन रउआ तो चिन्हा गई नहीं। सबका यही जी रहे के बा, केहू के कुछ लेके नहीं खे जाए के, अपन कर्म में लेके जाए के बा। ऐसे
सबका के मिला जुला के चले के कोशिश करे के चाही। पूरा दुनिया प्रलय हो जाई, एक आदमी जी जाई न तब वो पागल हो जाई, मर जाई। पूरा दुनिया वो करे बा लेकिन वो मर जाई। मनुष्य सामाजिक प्राणी है, समाज में रहे के बाद समाज के लेके चले के चाही। सभे अपना अपना भाग से जियता खाता। कपड़ा हट्टी में जाए तो एके लाइन से कपड़ा के दुकान बा, सबकर चलते न बा। सोनर पट्टी में जाए तो एके लाइन से सोना के दुकान बा, सबकर चलते न बा। श्रोता समाज से हमरा कोनो शिकायत नहीं है, श्रोते समाज के देन से तो गावत है। लेकिन हमें जानल चाहतनी जे आखिर हमरा से व्यास लोग के ईर्ष्या के का कारण बा, काहे हमरा से जड़ता लो। जबकि नाम केहू के गाड़ी दिले, ना केहू के अपशब्द बोलीले, ना केहू के शिकायत बतियाइले। आखिर जलन के कारण का बा, ईर्ष्या के कारण का बा, ये हम जाने चाहतनी। रउआ सब श्रोता समाज भी कमेंट में हमार मार्गदर्शन करे। कलाकार लोग भी सुनत होई तो कमेंट करके हमार मार्गदर्शन करी कि आखिर ये ईर्ष्या के कारण का बा। यही के साथ अपना वाणी के विराम देतनी। त्रुटि खातिर क्षमा चाहब। जय हिंद, जय भारत, जय मातेश्वरी, जय है गुरु गायत्री। नमस्कार।